चाइल्ड पोर्नोग्राफी के तहत आप मन ला जाय ल पड़ही जेल। अइसने हमन नइ कहाथन, बल्कि लोगन मन के मोबाइल में आवत ईमेल ह कहाथे। जी हाँ संगवारी हो, आप मन ला बता देथन कि आजकल ठग मन ह ठगी के नवा नवा रास्ता अपना ले हे, जेमे से एक तरीका लोगन मन के मोबाइल म दिल्ली पुलिस के नाम ले धमकी भरे नोटिस भेजे जात हे। अउ कहाथे कि सर्विलांस यूनिट ह चाइल्ड पोर्नोग्राफी वायरल करत हुए आप मन ला ट्रेस करे हे अउ साथ में ही 24 घंटा के अंदर बाहरी सेटलमेंट करे के बात कहे जात हे। अउ अइसने हे दू मामला रायपुर से भी आहे, जेमे अभिषेक बघेल अउ व्यापारी नितिन तिरन भी फर्जी ईमेल आए हवय, जेला देख के एमन ह घबरा गे रिहिस हवय। फिर एमन साइबर एक्सपर्ट से तत्काल बात करिस, तब पता चलिस कि ये ईमेल ह फर्जी हवय। फिलहाल एकर शिकायत साइबर सेल में हो चुके हे अउ पुलिस ह ये नोटिस के पड़ताल कर ईमेल ला फर्जी बताए हे। त संगवारी हो, आवा जानथन ये फेक नोटिस कइसे होथे अउ कइसे आप मन तेन पहुंचथे। पहली एक व्यक्ति के नाम म फेक आईडी से नोटिस भेजे जाथे, जेमे सीबीआई, साइबर सेल, इंडिया अउ भारत सरकार के लोगो या चिन्हा होथे। फर्जी ईमेल के माध्यम ले लोगन ल कहे जाथे कि आप मन नाबालिग लइका के फोटो इंटरनेट में वायरल करे हव, एमे पॉक्सो एक्ट के तहत आप ऊपर कार्रवाई करे जावत हवय। साथ ही कहे जाथे कि मामला दर्ज करे ले पहिली निजी तौर म आप मन से संपर्क करे के निर्णय लिए हन। आप मन 24 घंटा के अंदर जवाब देव, नहीं ते आप मन ऊपर कार्रवाई हो सकथे। ये तरह ले साइबर अपराधी मामला ला रफा दफा करे के नाम म लोगन मन ले पैसा मांगे के धमकी देवत हे। त संगवारी हो, अगर आप मन ला भी अइसने धमकी भरे नोटिस मिलत होही, त घबरा के कोनो जरूरत नहीं है, काबर कि ये नोटिस ह कोई पुलिस या जांच एजेंसी के नो है, बल्कि ये नोटिस ह कोनो ठग या जालसाज के हो सकथे। त संगवारी हो, आप मन सावधान अउ सतर्क रहाव अउ कमेंट में बताओ कि हमर जानकारी आप मन ला कइसे लगिस, अउ अइसने खबर बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।